तो भाई लोग तारा लोग के बजट अगर खाली 10,000 के करीब में बा, 10,000 में तू लोग एगो अच्छा खासा फोन लेवे चाहत लोग, लुक वगैरह में अच्छा हो, कैमरा अच्छा हो, बैटरी बैकअप अच्छा दे, गेम वगैरह भी खेल पाओ लोग, तो एक चीज मानो लोग भाई लोग तारा लोग खातिर हम ढूंढ के लिए बने एगो बहुत ही अच्छा फोन जो उनकी तारा लोग के बिल्कुल ही सब जरूरत पूरा कर दी ई दाम पे। एक चीज मानो लोग ऐसा फोन तुम लोग ना देख लो बोलो इतना कम दाम में आ देखो लोग भाई लोग वैसे तो हर एक चीज में कुछ कम या कुछ अच्छाई दोनों होला, दोनों हमनी के जब तक ना जानी जाए तब तक कोनो चीज पे हमनी के ना बढ़े चाहिए ना खरीदे चाहिए। तो भाई लोग आज हम बात कर बारी मोटो जी बत्ती जो कि आज से 3 महीना के करीब में पहले ही लॉन्च भइल रहे और 3 महीना बाद भी ये फोन किलर साबित होता, कई मामले में कोई मामले में कमी भी बा। तो भाई लोग एक चीज मान लो आज के वीडियो देखला बाद से तार लोग के सब डाउट क्लियर हो जाए, आ तू लोग ई फोन के लेवल हो कि ना लेवल हो उहो तार लोग के डाउट हो जाए। तो चलो दोस्त लोग फटाक से बताइए फोन में का कमी बा, का अच्छाई बा, कैसन फोन बा। देखो लोग भाई लोग सबसे पहले हम डिस्प्ले के तरफ बढ़े और प्राइस रेंज के हिसाब से ही हम बात करें। एमे लागल बा 6.55 इंच के एगो फुल एचडी प्लस IPS LCD डिस्प्ले जो उनकी 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ बा। एमे 180 हर्ट्ज टच सैंपलिंग रेट भी हमनी के देखे के मिल जाए आ 600 निट ब्राइटनेस भी देखे को मिल जाए। फ्रंट डोर बात और पंचोल डिजाइन के साथ आवता जो उनकी काफी हद तक अच्छा बा, यूसी प्रोग्राम में नहीं खेले ये देख के बहुत ज़्यादा खुशी मिला। तो देखो लोग भाई लोग जौन एक और दाम बा एकरा हिसाब से मतलब डिस्प्ले काफी हद तक अच्छा बा, IPS बा 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट वगैरह दिले बा, 120 हर्ट्ज नहीं दिले मतलब 120 हर्ट्ज नहीं दिले। तो 120 हर्ट्ज वैसे ही मोटरोला में अच्छा से काम ना करला, जब चालू कर जाला तो लग रहा मोबाइल हैंग गया है। तो 90 हर्ट्ज सही बा मतलब प्राइस रेंज के हिसाब से सही बा। तो ऑडी सब तो 60 और देता है सोनी 90 हर्ट्ज पर उनकी सही बा। हमनी कोडी फोन में देख लेंगे गोरिल्ला ग्लास मिलेला में पांडा ग्लास जहाँ लोग देखे फ्रंट में मिले जो कि मजबूत मानल जाला, वैसे ज़्यादा कमजोर नहीं किया ज़्यादा मजबूत नहीं किया मतलब नॉर्मल बात जो इहो ग्लास चलो लोग सही है बा। IP52 के रेटिंग देखा का मिल जाए मतलब पानी ओनी में थोड़ा बहुत भीग गई तो बच जाइए, अभी नहीं कि पानी में डुबा ले लोग तो अब ना बची। देख लो भाई लोग ये बात बताते हैं 600 निट ब्राइटनेस वगैरह बा मतलब धूप वगैरह में भी काफ़ी हद तक अच्छा लोग ये दिखा दी मतलब कि ब्राइटनेस में तो ज़्यादा हमके लागल हो। साथ ही में तार लोग मतलब ये फोन देखे में सब कुछ में सही बा मतलब देखो भाई 90 हर्ट्ज कोनो कम ना भइल सही है बा। देखो लो भाई लोग तू लोग फ्री फायर BGMI चाहे कोनो भी गेम खेले खातिर खरीदे चाहता लोग तो खरीद सकता लोग। देखो लोग एमे लागल बा क्वालकॉम के स्नैपड्रैगन 680 4G वाला प्रोसेसर जो कि 6 nm बेस एगो प्रोसेसर बा। देखो लोग भाई लोग एमे लागल बा 5000 mAh के बैटरी जानो के साथ ही तालो के 33 वाट के फास्ट चार्जर देखे के मिले। और भी फोन वाला कंपनी के देखते हैं जो तो 20 वाट के ही चार्जर देता, लेकिन ये दिले बा 33 वाट के। एक बार फोन चार्ज होके में 1.5 से 2 घंटा के समय लग जाए, जैसा तालो के उपयोग बा ओकरा हिसाब से चार्ज होला फोन। ई तालो के बात समझे के इस्तेमाल करते लगा होता लोग तो स्लो चार्ज हुई तालो के पते हो चाहिए, ज़्यादा मोबाइल हीट वगैरह बात तब स्लो चार्ज हुई। तो ये बात समझे के चाहिए तालो के मतलब 1 घंटा में 1 से 1.5 घंटा के आसपास में हो सकला, लेकिन कुछ कह नहीं जा सकत मतलब कि जैसा रहेला मौसम ओकरा हिसाब से चार्ज होला फोन हमनी के। देखो लोग भाई लोग साथ ही में तालो के 5 mAh के बैटरी बा। अगर तू लोग गेमिंग वगैरह करता लोग तो 4 घंटा के बैटरी बैकअप दे दी आ ओकरा बाद से नॉर्मल यूज बा तो 1 दिन के बैटरी बैकअप दे दी। बैटरी बैकअप सही है बा भाई लोग, एक दिन लोग बैटरी बैकअप ही सही बा। देखो लोग भाई लोग कैमरा के मामले में भी काफी हद तक अच्छा बा। एकरा बैक में लागल बा 3 गो कैमरा, फ्रंट में लागल बा एगो कैमरा। जन बैक वाला कैमरा बा मेन कैमरा बा 50 MP के, साथ में तालो के 8 MP के अल्ट्रा वाइड 2 MP के डेप्थ सेंसर वाला कैमरा देखे के मिली। फ्रंट में तालो के 16 MP के कैमरा मिली जो कि पंच होल डिजाइन के साथ बा जो कि काफी हद तक अच्छा बा। अब देखो लोग भाई लोग हम बात करी कैमरा क्वालिटी के तो जौन भी मोटरोला का फोन आवेला कैमरा से तू लोग उम्मीद मत रखे लोग। मोटरोला फोन के कैमरा काफ़ी हद तक घटिया आवेला, माना लोग चाहे मत माना लो। मोटरोला फोन के हम बहुत इस्तेमाल कर बानी, कैमरा काफ़ी हद तक घटिया आवेला। तो कैमरा के मामले में कोनो खास ना कही हाँ नॉर्मल में बा। आई प्राइस रेंज के हिसाब से सही है बा, कैमरा भी सही बा। 16 MP के फ्रंट दिल बा, 50 MP के बैक दिल बा, 8 MP वाला अल्ट्रा वाइड से का कर लोग ज़्यादा तालो के फायदा उखाला नहीं है। 8 MP से करिए का पे बोलो 2 MP वाला से का कर पे बोलो तो दोनों घटी बा 50 MP आ 16 MP कैमरा के तुलो मान लो। आ मॉड्यूल वगैरह कैमरा का डिजाइन वगैरह सही बा, फ्रंट भी सही बा, बैक भी सही बा। यूट्यूब से अपने के ले जो उनकी काफ़ी हद तक सही है। आउट ऑफ बॉक्स तालो के एंड्रॉइड 12 पर मिल जाई। जौन बा ये कहता मतलब मोटरोला कहता कि आउट ऑफ बॉक्स तालो का हम एंड्रॉइड 12 पर देता नहीं, लेकिन अपडेट के साथ 13 तालो के दे देम मतलब 13 दे देम। साथ ही में तारा लोग के एमे मतलब कि IP52 के रेटिंग तो बतेबे कने कि मिलता। साथ में तालो के एमे ई एगो 4G फोन है तो डॉल 4G वगैरह के सपोर्ट मिल जाए, वोल्टेज वगैरह के सपोर्ट मिल जाए। साथ ही में दोस्तों तालो के गोरी बात पता हुई चाहिए मोटरोला का फोन के नेटवर्क स्पीड तनी फास्ट रहेला और फोन से तो ई सही बा। में वाईफाई वगैरह डॉल 4G वगैरह सब कुछ देखे मिल जाई और ओकरा बाद से ब्लूटूथ 5.2 में देखे के मिल जाई। साइड माउंटेड फिंगरप्रिंट भी देखे के मिल जाए जो उनकी काफ़ी हद तक अच्छा मतलब साइड माउंटेड फिंगरप्रिंट समझ लो मतलब और फोन में बैक देता रसन चाहे देते नहीं कर इतना दाम पे। तो ये फिंगरप्रिंट भी डेलेबाज और साइड माउंटेड डेलेबाज उनकी काफ़ी हद तक अच्छा बा। 100 में से 70 से 80 बेर काम करी ओकरा बाद से ना करी। हाथ भिगल बा थोड़ा धूरा उरा बा हाथ में तो वो ना काम करला। एक फिंगरप्रिंट उतना
उतना अच्छा खासा फिंगरप्रिंट हम ना माने मोटरोला के। साथ में देखो लो भाई लोग में मतलब कि डुअल स्पीकर वगैरह सब कुछ दिलबा, टाइप सी वगैरह दिलबा और स्टूडियो स्पीकर बा जाना से आवाज़ काफ़ी हद तक लाउड होता। तो ये बात देख कर बहुत ज़्यादा खुशी मिलल कि इतना कुछ दिले बा ई दाम पे बहुत ही सही बा भाई लोग। इतना दाम पे तो सब कुछ सही हमारा लागल, कोनो ज़्यादा इमें दिक्कत नहीं है। ई फोन में प्रोसेसर वगैरह भी सही बा, पांडा ग्लास वगैरह सब कुछ दिलबा, डुअल स्पीकर जो लागल वो सही बा, मतलब सब कुछ सही बा। 183 ग्राम एक वजन बा, जो कि ज़्यादा भारी भी नहीं है और ज़्यादा कम वजन भी नहीं है, तो सही बा, नॉर्मल में बा। और लुक वगैरह के मामले में भी काफ़ी हद तक अच्छा बा। देखो लो भाई लो, ई खाली एगो वेरिएंट बा, दूगो वेरिएंट एक नहीं है 628 नहीं है, खाली 464 वाला वेरिएंट बा। एक आगे एक कोनो भी वेरिएंट नहीं है, ई बात लोग समझ है। ई एगो घटिया बा सिस्टम। 28 तो देवे 128 देवे भाई, 4 दे, लेकिन दे 128 की जरूरत बा भाई। 20 से 25 GB खाली रहा, उहो कब भर जाला पता ना चलेला 64 GB में। तो जो 464 वाला बात ना कि फिलहाल दाम बा 10,999 रुपया, मतलब कि 11,000 ऑफर वगैरह लगेबा लोग। अगर फ्लिपकार्ट के बैंक के कार्ड बा तो उता लोग पड़ी 10,500-400 के पड़ी। आ साथ ही में और भी ऑफर वगैरह चलता कोनो कार्ड के, तो इता लोग 9,000 के आसपास में फोन के मिल जाला बहुत आसानी से। मतलब ई प्राइस के हिसाब से ई फोन किलर बा, कतई जहर बा। कोनो भी फोन इतना प्राइस में अच्छा खासा ऐसा सब कुछ नहीं खसन दे। तो तू लोग केहू खातिर लेबे चाहता लोग तो ई फोन के ले सकता लोग, अपन फैमिली मेंबर में केहू के देवे चाहता लोग, नॉर्मल यूज बा तो ई फोन के तू लोग दे सकता लोग। हाई लेवल पर कुछ भी में ना कर पे बोलो, मोटरोला फोन में ना कल जाला। हाई लेवल पर लागला हिंगिया फोन, गेमिंग वगैरह भी हाई ज़्यादा देर होला तो लागला हिटिया है। तब तहार लोग के ऊपर बात, तू लोग का कर बोलो, लेबे चाहता लोग कि ना, हम तो सब कुछ बताइए दिल बानी ई वीडियो में। तो दोस्त लोग तहार लोग से हम एक एक बात करें कि कमेंट करके जरूर बताओ लोग तालो के वीडियो कैसे लागल। कमेंट जरूर कर लो, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा दियो लोग, कैसे कि हमारे चैनल पर ऐसा के वीडियो तालो के देखे के मिलते रहेला। तो इस साथ हम ये वीडियो करे चाहते हैं समाप्त, मिलते हैं तालो से एक अगला वीडियो में। तब तो खाती बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।